ओहो, वो बता दे ना। अरे राम राम तो फूक दे। जिब तेरी औकात ए कोनी थी ब्याह करण की छोरे की, क्यों मेरी छोरी पुचकार के आया था, नू बता दे ना। किमे बात भी होई हो, क्यों ताता तावला हो रहा चौधरी, तू आ जा आराम से भीतर। क्या बैठ जा, गुदड़े में बैठ जा, फोन करके नाट गया, बोले मैं रिश्ता कोनी करता। फोन करके नाट गया? कौन नाट गया? तेरा छोरा नाट गया, फोन आया था। तू आ जा एक बार भीतर ने, चल बैठ के बात करेंगे यार। क्या करोगे, बात करोगे? इतना ताता तावला ना होया करे। मतलब बैठ जा। बैठ, बैठ, आराम से, शांत। मैं तो बैठण जोगा ए कोनी यार। अरे बैठ जा, थोम नहीं आया करे, जा अमरूद खा ले। फूक दे तेरा अमरूदां ने, अमरूद खा ले, कोई बात हुई कोई? सीला। मन्ने काम अच्छे कोन लागे। और पानी ले चौधरी आया। हाँ। बात के होगी, नू क्यों चिल्लाण लाग रहे हो? नू चिल्ला रूं मैं, छोरी रिश्ता तोड़ दिया, नू रोऊं सूं थामने दोनुआं ने। हमने क्यों रिश्ता तोड़ दिया? जब एक बात पक्की हो रही थी, रिश्ता क्यों तोड़ांगे हम? हाँ? इस घर में छोरा फाइनल करेगा के, नू बता दे, किसकी चाल है घर में? अरे म्हारी चाल है चौधरी, क्यों डरे सै? तो छोरा ने क्यों फोन करे, तेरी चाल है तो? एक मिनट रुको। तेरा फोन आना था। किसने फोन कर दिया? छोरा नू सब बरतावा कोनी करूं। राहुल ने ना? हाँ। एक बार बैठो आराम से, बुला ले उसने भी। बातचीत बता। बैठ जा एक बार, बैठ। राहुल है। सारे घर में म्हारे रोला माच रहा छोड़। आप चिंता ना करो, बात कर लेंगे राहुल से। राहुल। चौधरी, बात सुन ले, मेरा छोरा जब ब्याह जागा ना, तो तेरे घर में ब्याह जागा ना, ब्याह ही कोन्या करूं। बाप किमी बोले सै, छोरा किमी बोले है, के चाह रहे इस घर में, नू तो बता दो। ले, वो आ गया चौधरी छोरा। मैं के बात करूं, थामे पूछ ले, फोन करया था इन्ने। राहुल, उरे ना। तन्ने फोन करके ना रिश्ता तोड़ा अपना, हैं? तोड़ा हम। क्यां ती? क्यां ती, क्यों थी? क्यों बड्डे हम बैठे, बात नहीं पूछ कर तू। माँ। ये क्यां ती है घर में? जब मेरा बापू रिश्ता करके आया था ना, तन्ने मेरे बापू तो या बात कही थी, हमने छोरी देखी ना और किमे ना, करया रिश्ता पक्का। बात सुन रे, तू मेरा बाप कोन्या, मैं तेरा बाप सूं। इस घर में मेरी चालेगी, समझ गया? बापू। और मैं रिश्ता की हाँ भर के रहा सूं ना, तो ब्याह उठे होगा। मैं तो करता कोनी। राहुल, मेरा भी तो बाबू करके आया था, अक मैं खुद गया था। तो भाई, उस टाइम पर तन्ने फोटो तो देख लिया था कम से कम, और मन्ने के देखा है? के देखना चाहो तू? तेरे बाप पर भरोसा कोनी है? मन्ने बता दी बापू, मन्ने कोनी करवाना इबे 2-3 साल। ए चौधरी। ऐसा मारूंगा रे, अब क्या ना कराना। चौधरी साहब, छोरी दिखा दो इसने, पेटा भरात कर लिया, देख कर देगा। छोरी। बकवास करने की जरूरत नहीं सै, ना काट के दाब दूंगा। आराम तै बात करोगे, जब बात सुलझ जा रहा है, वो उसके सर पे चढ़ रहा है, वो उसके सर पे चढ़ रहा है। मैंने बता दी है, मैं कोनी कराना ब्याह। अच्छा, तेरी ये चालेगी उरे, ना करांदा ब्याह। फिर चौधरी, मत मैं छोरी और किते ब्याह दूंगा। क्यों खामखा रामायण बना रहे? जो छोरा है राजी कोन्या, किसे तो राखणी सै, और कौन राखा घर में? किमे जरूरत कोन्या चौधरी साहब, जिब मन्ने कह दी ना, ब्याह होगा तो उठे होगा, ना सुसरा कुआरा हांडेगा यो। चौधरी साहब, छोरा तो नाट गया तेरा, ईब देख लो के करोगे आप? आपने जबान दी थी मेरे तो। चौधरी, मन्ने जुबान दे राखी सै ना, तो जुबान का धणी सूं। डरे मन्या पर तेरे बार नाका होगी। नो जी, घर में झगड़ा नहीं होना चाहिए, और तो कोई बात कोनी। हाँ, चा पानी बनवा दे, बैठ चौधरी। अरे या बात तो और बात थी, तो मेरे तो उठाए फोन पे बताए थे, खामखा तकलीफ ठाई उरे भाजे आए, सो दुखी होए। बेटी आला सूं, दर्द तो होए सी। बात तो ठीक सै चौधरी तेरी। बात फोन ना थोड़ी होया करा, मस जाना ही पड़ेगा। बेटी आला जिद या बात सुन ले सै तो उसके पां की तले की धरती लिकड़ जाए, भाजना पड़े है। बाकी कोई ना, तम चिंता मत ना करो, मैं आप समझा दूंगा इसने। ठीक सै? समझा तो दोगे, समझ में आओगे जब नहीं, अभी तो जवान बालक सै, जवान खून सै, ना समझ में आई जब के करांगे? मैं मेरी जुबान सै ना, इसका खातर मेरी औलाद जो फांसी टूटती हो ना, और मेरी जुबान ने झुकांदा हो, बेशक तड़के टूटता, आज तोड़ दूं सुसरा ने फांसी। एक बार बैठ के ना आराम तै बात करके देख लो उससे। अब मन्ने नू कह दी ना। चौधरी साहब, ठीक है चौधरी, एक बार छोड़ दो, आप बात कर लियो। किमे जरूरत कोन्या चौधरी। राहुल, मैं तेरे तै बात करण आई हूँ और तू फोन में लाग रहा है, मेरे तै बात करेगा? माँ, अगर जे तन्ने ये बात करनी है ना, तो कोई फायदा कोनी, अपना घर ने जा। देख बेटा, बात तो मन्ने इस बारे में करनी है, ठीक है? तू नू बता, मेरे कानी देख, तेरे और कोई छोरी पसंद है? माँ, इसी तो किमे बात ए कोनी, अगर जब पसंद हो तो मैं बता ए देऊँ रे। फिर इसी बात कोनी तो तू रिश्ते ने क्यों नाटन लाग रहा है? माँ, इबे मन्ने 2-3 साल ब्याह कोनी करवाना, अगर जब मन्ने ब्याह करवाना हो तो थारे तै बता दूंगा मैं। बेटा, इब तेरे बाप ने जबान दे रखी सै। फिर जबान, मतलब म्हारे घेटी में गुठा देगा के मेरा बापू? तू म्हारे भी तो किमे अरमान होगे। टाइम तै पहला मेरे ला भाई ब्याह दिया। बेटा, तू समझण की कोशिश कर ना। वो तो 1 मिनट लागे उसकी तो, जब बस मैं तो जबान कर दी, मन्नै तो नू कर दिया, फलाना कर दिया, धिकड़ा कर दिया। बेटे, तन्नै नू बेरा ना, इस घर में एक पत्ता भी है ना हिल्लै ना, तो तेरे बाबू कह दे ना जब तो माँ, मेरे धोरै वा चीजें कोनी। ठीक सै, जिस तरह थम चाहोगे ना, मेरे पै तो चाल्या कोनी जा नू। तन्नै इब दो हरफ पढ़ लिए तो नू थोड़ा ना तू म्हारे सर पै का जागा। माँ, या बात ना है, सर पै तो कोन्या, थारा सब किमे कह मान लग, मन्नै थारे तै, मैं हाथ जोड़ के या बात कहण लाग रहा, माँ, थम 2-3 साल रुक जाओ बस, ठीक है, मैं अपना आप बता दूंगा थारे ती। बेटा, थारे समझ में ना आंदी। इब जो हो गया सो हो गया, उसनै क्यूकर फेर द्यां? कि अच्छा, इब जबान इब देर होगी के माँ? उसका बाप आ गया, उसका नाट गया था मैं। उसके बाप ती तू नाट गया, अगला सब क्यां की तैयारी कर रहा है। इब वो क्यां की तैयारी कर दी? 10 दिन होए हैं रिश्ता नै। बेटा, 10 दिन में क्यां की तैयारी कर दी अगले नै? सब सोचण लाग जाए, मन्नै नू करना, नू करना, अगला तो आधा सामान ल्याए बैठा है। जब थाम ए घेटी में गूठा देण लाग रहे हो, तो फिर मैं दूसरे नै के कह दूं? अपने ही सै हो बेकार है। क्यां में घेटी में गूठा दे दिया? एक रिश्ता तो, ब्याह तो तन्नै आज करेगा, तड़कै करना, करना ही करना। कोई बात कोनी, ठीक सै, जब मैं अपणे पायां पै खड़ा हो जाऊंगा, जब घाल दियो माला या। इब तन्नै क्यां की कसर है के, हैं? तन्नै टाइम पर रुपया ना मिलतो, तन्नै टूक ना मिलतो, तू के चाहवै तो तू? मेरा ब्याह कर दोगे, थारे आगै नू हाथ फैलाऊंगा, शर्म कोनी आओगी के मन्नै? तू हाथ फैलाण की तन्नै जरूरत ना होगी, हम हाथ फैलाण तै पहलां तेरे हाथ में रुपये धर बस माँ, कोई फायदा कोनी इन बातां में, ठीक सै। बेटा देख, तू नू भी देख, अगला के बारे में भी सोच ले। अरे मन्नै के सोचना अगला के बारे में, फिर तू कहने लाग रही है बात। वा भी तो छोरी सै, उनकी के इज्जत रह जाए, कोई रिश्ता भी ना करेगा। माँ, मैं अपणा प्लाट में उरै नू आया था अक मन्नै अकेला रहना है, ठीक है, तू गैल गैल आगी उरै। इब मैं कित जाऊं, हैं? उसकी सुणूं तो मरगी, तेरी सुणूं तो मरगी, मैं बीच बचाळै थमनै फंसा दी। तेरे तै कोई किमे कोनी कहंदा। क्यों ना कहता? तू मेरी बात ना, मन्नै, मेरे प्यार में कोई कमी रहगी के तू मेरी बात ना मानता? तो फिर मैं थारी बात कोनी मानता? कित मानै तू? तू सारी बातां नाटण लाग तू। तो या ही बात नाटूंगा मैं। फिर या भी क्यों नाटै है तू? बेटा देख, तुम, हाँ, मैं क्यों लड़, यो क्यूकर मानेगा? इब उसनै जबान दे रखी है अर वो अपनी जबान तै मुकरै में नहीं गा। के करण लाग रहे हो? अरे तेरे खातर अमरूद तोड़ू हूँ। अमरूद नै तो रहण दो, कोनी खाणे मन्नै अमरूद। क्यों? मैं नू कहूँ थी, तुम राहुल गेल गलत कोनी करदे? के कर दिया उसने गलत है? जब वो खुश नहीं है उड़ै शादी करके, तो जरूरी तो कोनी जबरदस्ती की शादी करवाणा। अरे तो उसका बहम बढ़ रहा है कि भाई किसी छोरी होगी, बाबू नै देख राखी, दाऊ सुथरी छोरी सै। तो बाबू नै ब्याह थोड़ा ना करना है, ब्याह तो राहुल नै करना है। ओ, तू भी ज्ञान देवै है, तेरे तै कोई दिखाया था? मेरे तै ना दिखाया, तो कोई बात कोनी, मन्नै तो फिर भी सही मिल गया। तो उसनै भी सही मिल जाएगी। के भरोसा है? अर फिर बाळक सै, डरता ना बतांदा हो, कॉलेज में कोई पसंद कर राखी हो अगली नै। मन्नै सारी बूझ ली, ठीक सै, इसा डर कोनी है उसनै, उसका तो एक ए डर सै, पड़ोस में एक बहू आ रही है, काली सी आ रही है, उसनै देख देख के नू कहा है, बिना देखे ले आए हैं, देख नाश कर दिया छोरा का, यदि मेरा नू कर दे। तो नू तो फिर वो बाळक आली बात करै है, सारी एक सी थोड़ा ना होया करै, के बेरा आण आली इसी सुथरी हो। तो वाए तो कहूँ हूँ। फिर तुम उसका बहम दूर कर दो, दिखा ल्याओ एक दिन, आप ले जाके दिखा ल्याओ। इब तो क्लियर मना करा है, ना देखूं ना किमे और, रिश्ता ही कोनी करणा, देखण की तो कही नहीं थी। या तो कोई बात कोनी, अब देखूं भी कोनी अर कोई पसंद भी कोनी कर राखी। के तो नू कोई पसंद कर राखी भाई, किसे तै प्यार करै है, तो ले बाबू तै बात भी करां। जो तेरे में ज्ञान सै ना, म्हारे में पहले आ लिया। अर फिर बाबू तै तो के बात कर ले, बाबू तै तो डर इतना लागै है, देख्या कोनी आज के बूंदी डाला करै था। जायज करै था, जो यो रिश्तेदार आ रहा है उसकै आगै बोलैगा तो छो मानते भी गया। फिर उसमें तो जिसी बुद्धि है उसे काम करेगा ना राहुल तो। तो बाबू तो सही करेगा ना फिर। बाबू चुपचाप सुणे, के कहेगा काल जाके? छोरा बोल रहा था और वो चुपचाप बैठा था। फिर एक बार काम करो, सारी छोड़ो, फोटो मंगा के दिखा दो। ये तेरा दिमाग, तेरा भी चाल चुल गया, मैं के कहूँ हूँ? अगला साफ नाटै है कि मन्नै बस करणा ए कोनी ब्याह। वो तो जबरदस्ती दिखा दूंगी, मैं दिखा दूंगी, मेरे फोन में मंगा दो। तन्नै देखणी है? हाँ, देखो। तेरे तो नू नहीं है, कदे तेरे तै सुथरी आ जाए। मेरे तै सुथरी आ जाएगी तो भी मैं राजी हूँ। ओहो। मेरा छोटा देवर है, और मेरे तै भुंडी आ गई तो भी कोई बात कोनी। तो भी मैं राजी हूँ। छोरी तो है। ना, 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 छोरी तो है, घर तो बसावेगी। आ जा, घणी चिंता ना कर, काम धंधा कर लिया कर। सारा मैं ही करूँ और आप के करो हो? कितनी देर होगी मन्नै बोलते आने, के मिल रहा है इस फोन में इसा? काम करण लाग रहा हूँ। तो इसा कौन सा काम है, जब देखो फोन में लागे रहो? और काम है तो ऑफिस में करो ना उस काम नै, घर तक क्यों ले आया करो? सारे काम देखणे पड़े हैं, तेरे कहे तै काम ना चाले। इब थारी गृहस्थी है, थारे लुगाई भी है, घर परिवार भी है, थोड़ा टाइम तो तम हमने दे सको हो ना। तो के चाहिए बता, वो ही ल्याके दूंगा। अच्छा, बोलना बतलाना कुछ ना होता? तो किस तरह बात करया करे? करण तो लाग रहा हूँ तेरी बात। दिखा है वो तो मने। के बात, तबीयत खराब रहे के? मेरी क्यों तबीयत खराब रहे, मैं तो ठीक सूं। अगर तन्ने किमे चाहिए तो मेरे तै बता दे, मैं चल्या जाऊंगा और ल्या दूंगा। हाँ, बात है तो कुछ ना चाहिए मन्ने तो। मेरा जब देखो मुंह सा बनाए रहो, मैं तबीयत खराब रहती हो। किमे ना रहता, ठीक है। अरे एक काम कर, खड़ी हो, चाय बना ले। जिस हिसाब तै तम मेरे गेल रहो हो, के बात, इस ब्याह तै खुश कोन्या के? अक मैं पसंद ना हूँ थारे? मन्ने तो नू लागे है, तू घणा ज्ञान नी बांटे है। अपना काम तै काम रख, लुगाई है, लुगाई की ढाल। मन्ने तो बेरा है, अक मैं लुगाई हूँ, मन्ने अपने फर्ज भी बेरा है। जब मैं तो थारे तै बात करण की कोशिश करूँ, तमने समझण की कोशिश करूँ, आखिर के दिक्कत है? तम मन्ने बताओ तो सही। के बताऊं तेरे तै मैं? अरे के समझेगी मन्ने? कै दिन हो गए इस घर में मन्ने आई ने, तम मुंह जोड़ के बात तक ना करना पसंद करते। फालतू बात टाइम कोनी मेरे धोरे, ठीक है, सो जा। यार हद है, इब तो कहो थे मन्ने काम है, इसी तावली नींद आ गई तमने। बेरा ना माँ नै ये किस किस के जग इकट्ठे कर राखे हैं, बांध भी राखी। पूनम? हाँ माँ। तू क्यां में उलझ रही सै? माँ, ये बेरा ना किस किस के जग है, मैं तो नाम देखूं थी बेरा ना किस। एक किमे तै हलवाई है, किमे पड़ोस के आ रहे होंगे, ब्याह में नू ए बेरा सै ना, अक उलझ पुलझ हो जा सबके में। वो हलवाइयां का भी फोन आता, एक दो जग उनके भी सै। ठीक सै माँ, मैं तो नू ए देखूं थी। मैं नू कहूं थी, वो आते लाग रही काम के। बेटी, तू समझा बुझा दे, वो रसोई में देख के आई सूं, एकली काम के लाग रही सै। तो माँ, मैं इबे आई थी रसोई में तै अर मन्ने ना बेरा था वा काम करण लाग रही है, और काम तो मैं करवा दूंगी। देख, तन्ने नू बेरा सै, अक राहुल का तो दिमाग किसा सै, इब उसने कोई बात ना थ्या जा, ना तो आड़े दौड़ दूंगा बहुत जगह। माँ, तू टेंशन मन्ने ले, मैं उसके गैल लाग के सारा काम करवा दूंगी। देख, तेरा फर्ज है, तू बड्डी सै, उन्ने समझा बुझा के राख, आगे तै आगे काम करवा। अर देख, मैं नू कहूँ हूँ, इब तो वा नई नई सै, अर इब तो आगे आगे तू करेगी तो अच्छा लागेगा। या तो है माँ, तू चिंता ना कर माँ, मैं सारा करवा दूंगी। अरे इब भी मैं बस रसोई में तै लिकड़ कर ये देखूं थी, बर्तन धरे थे, मैं कहा ये किस किस के, एक बार देख लूं। पूनम बेटी, नू तो मन्ने तेरे पे पूरा विश्वास है, अर तू सबके में आगे तै आगे संभाल लेगी। बस वा नई नई सै ना, अर तू बड्डी सै, थोड़ा नू ए बताऊं सूं तन्ने। माँ, मेरी दुराणी थोड़ी ना है, मेरी तो बाहण ए है वा, अर मैं उसने बाहण की तरह ही राखूंगी। बस मन्ने के चाहिए, मेरे तै राजी राजी बोले जा। काम का के है, काम तो माँ मैं सारा कर दूंगी। ए, मन्ने नू तो बेरा सै, पर तन्ने नू बेरा सै ना, आजकल के पड़ोस में देख ले तू, दुराणी जिठानियां की इतनी सी भी ना बनती, अर मैं नी चाहती म्हारे घर में थोड़ी सी भी कलह हो। माँ, मैं इसा कोई काम ना करूँ कि अपना घर में कलह हो, इसा ए राखांगे कि प्यार तै रहां सारे जने, ठीक सै? उसने समझा बुझा के ना राख ले, दोनों बाहण कट्ठी रहो। ठीक सै माँ, ठीक कर लूँ मैं काम। हाँ, मैं ये जग्गां ने पकड़ा आऊँ। हाँ, ये कर दे माँ। शालू। हाँ जीजी। तू क्यों काम लाग रही है? क्यों जीजी, मैं क्यों ना लागूं काम? मेरा के घर कोन्या यो? कै दिन होए तन्ने इस घर में आई, मन्ने नू बता। फेर जीजी, दिन ने नू बताओ, ब्याह तो था, बीमार थोड़ी हूँ जो खाट पे बैठी रहूंगी। और फिर तम भी तो अकेले कितने दुखी हो जाओ, दो दो गुण मैं किम्मे दुखी ना होती। और मेरी बात सुन, इबे तो थोड़े दिन आई नई नई है, अपना घूम फिर, खा पी, इबे मजे कर, काम करने मैं रही। और तू है ना, मन्ने अपनी जिठानी ना, मन्ने अपनी बाहण ए समझ, मेरे तो बाहणू भी कोनी। जीजी, बात तो थारी ठीक है, अक नई बहू आवे जब घूम्या फिरया करे, खाया पिया करे, पर वे तो धणी की राजी में होया करे ने। थारे देवर मेरे तो समझ तै बाहर हो रहे। शालू, समझूं हूँ, राहुल में ने भी थोड़ी बालक बुद्धि है, धीरे धीरे आपे समझ जाएगा। अर रही बात मियाँ बीवी आली, वो तो मैं मानू हूँ, थारे तै सुलटेगी, पर फिर भी तू थोड़े दिन एडजस्ट कर, सब सही हो जाएगा। जीजी, चाहूँ तो मैं भी नू ए अक यो सब है ना तावला सॉल्व हो जा, ना तो डर भी लागे है। आजकल का जमाना ऐसा है ना, बालक बाहर जावे, के बेरा के चीज पसंद आ जाए। किसी बात करे शालू, इसी कोई बात कोनी, बस थोड़ा छोला जरूर है, पर ऐसा तो हमने कुछ लागता ही कोनी। कहवे तो वे भी नू ए। मैं तो, मेरी तो आदत है, छोटी सी बात ना घणी सोचण लाग जाया करूँ। तू नू ए टेंशन ले रही है। एक बात बता, तू भुंडी है के सुथरी रही? तन्ने छोड़ के और क्यूं टोहगा? और हम टोह लेण देंगे, उसके इसे मारांगे। जीजी, थारे पे तो सारां पे मन्ने पूरा भरोसा है। अर जब ए तो मैं न्यू चाहूँ, अपनी बेबे की ढाल तेरे गेल मिलकर सारा काम करूँ, तेरा सहारा बणूं, न्यू बैठी सुथरी थोड़ी लागूंगी मैं। ओहो, जब शालू नहीं आई थी, जब के काम होया करता? तू आराम तै बैठी रह, काम मैं अपना आप कर लिया करूंगी। सर पे ना बैठाओ मन्ने। पाछे तन्ने करवाणा है, के चिंता करे तू, ये मैं कर ल्यूं, जा तू। एक काम कर लो, मैं सब्जी बहुत अच्छी बनाऊँ, तम रोटी सेक लो, मैं सब्जी बना लूँ। भाई, तू मानना कोनी है ना? ये बनाई। ठीक सै, तो तू सब्जी बना ले, मैं रोटी बनाऊँ। ठीक है। देख स्याणे, इब आपां नी फराम होगे। ठीक है, तेरे भी आराम करण के दिन सैं, दो दो तेरे बहू आगी, ठाठ तै आराम कर। कित आराम हो है, दो दो बहू आगी भी और चिंता होगी। पहले तो एक की थी, दो दो आगे बढ़ गई मेरी तो। किमे चिंता कोन्या, अपनी यार बेटी बना के राख, दोनों हाथ। तन्ने के करना है, सौंप दे ताली कुच्ची तन्ने के थम जाणो, थारा काम जाणे, म्हारे तो दो टूक दे दिया करो टाइम। मेरे धोरै के सै, उन धोरै सब किमे वे करे धरे सैं। पर वही बात सै, बाहर भीतर हम तो बैठे रहां हां, ये भीतर अपना लागी रहे हैं। अर वो कहा करें ना, बड्डे ठेर तै घर का ताला हो सै। हाँ, या तो है सै। तो अपनी जवाबदारी थी, आपां अपनी जवाबदारी तै निश्चिंत हो गए। इब एक काम कर, चल आज तन्ने हरिद्वार घुमा ल्याऊं। सठिया गया के बुढ़ापे में, क्यूकर लेकर के चले जाएंगे हरिद्वार? अरे सठिया के गया, बालक सारे ब्याहे जा जी, कहा करे बड़े बूढ़े भी हांड्या, अच्छा थोड़े दिन आपां भी चोचले कर आवां ना। रहण दे, शर्मा ले किमे, शर्मा ले। हरिद्वार में तू चोचले कर क्या होगा, हैं? अरे चोचले भाई हो सके, नहा आवांगे, हरिद्वार चाल पड़ांगे और आगे नै किमे देखण का होगा, उठै देख आवांगे। इब तै सारी उम्र छेनी कमाण का लाग रही थी। शालू तो देख, नई नई सै, उसती भी तो घर बार की सब किमे समझाणी पड़ेगी। अर पूनम सै, पूनम पुराणी बेशक हो ली है, पर नू सै, बड्डे तो बड्डे ही हो सैं। हम जिसी समझा देंगे, उसी पूनम थोड़ा ना समझा सके सै। तो एक बात बता मन्नै, सारी जिंदगी इन्हें की पचोल में लागे रहांगे? अरे जवानी थी, वा कमाण में गुजार दी, बचपन में किमे हूँ वो कोन था। ये बुढ़ापा में थोड़े दिन चैन के आए सैं, सांस ले ली इसमें, घूम आवांगे, बालक पढ़े लिखे सैं, सारे समझदार सैं। तू इतनी ए कह तो मैं बालकां तै बूझूंगी, वे हाँ कर दें तो मैं चली जाऊंगी, और जे नाटें ना तो मेरे तो बस की है नहीं जाया जा। अच्छा, बालकां तै पूछ के करे काम है, साफ साफ नाट जा, मन्नै तेरे गेल जाणा है कोन्या। या किसी बात करे तू? फिर बालक इब तो ये नू कह था कि बालकां तै सब किमे सौंप देता, हम भी तो पूछ के लिकड़ांगे। अक नू ए चाल पड़ांगे, बतानी तो पड़ेगी उनती। तो भागवान, तू मन्नै एक चीज बता, इंसान की मोह ममता कदे भी कोन छूटे बालकां में तै, समझी? बचपन में रह सै खेल कूद में बिता दे, जवानी आओ सै वा कमाण में बिता दे, सारी जिंदगी बालकां की चिंता, बुढ़ापा आवे, दो घड़ी सांस लेण का टाइम हो, फिर पोता पोती में हेज पड़ जाए, चलियो काम ही, और पोता पोती नै की छोड़ा, या मोह ममता कदे कोन छूट्या करे। ठीक, कोई टाइम घड़ी होया करे किते आण जाण की। फिर मैं बालकां तै बूझूं कि ना बूझूं, कि बैग पैक करके तेरे गेला चालूं? पूछणा के, कह दिए न्यू के भाई हरिद्वार जा के आवां, जान ले। जै एक बार नाट गए तो फिर के करांगे? न्यू सोचेंगे, अर बहू इब नई नई सै, के सोचेगी वा, हैं? आगे अपने बुढ़ापे में अपने आप चाल पड़े, बैग ठा कै नै, उनकी उम्र सै घूम फिरण की। उनकी उम्र क्यों, वो पट्टा लिखवा के ल्या रहे सां हमें, घूम जाणा है, बुढ़ा बुढ़ी का जी कोन्या होंदा। तो उल्टी बात करे सै, चाल पड़ूंगी देवता, चाल पड़ूंगी, बस इब। ना, ना जाओ तो मैं तू रामफल की बहू नै ले जाऊंगा। टाल कर दी तू जाण की। रामफल की बहू नै तू ले जाके दिखा, मैं देखूंगी तन्नै। अरे तो मैं ऊं ना ले जांदा बंदड़ी, वो सारी टोली जाण की कह थी, जिद कहूं था चाल पड़िए। इब टोली नै गैल लेके चालेगा, इब तू मेरी मेरी कहो था, तू उन्नै गैल तू चल्या जाइए। तो टोली में तो चालक भी जा सका है तुझे, ये तो बहाने होया करे। ठीक सै। पूछ लिए। बूझ लूंगी। ठीक। मेरे बटाली मानना नहीं, मत पंडा छुटाऊं सूं ना ढूंढ तक मैं, थोड़े दिन बाहर नै रह आवांगे, दिमाग ठीक हो जाएगा ना। क्या हो गया? हो गया था, बता तो दे तेरे तै, के बात सै के नहीं। तो यार, हो लिया ब्याह, ठीक सै, अपना ली भी। के अपना ली? तन्ने इस बात का बेरा है ना? राहुल। और शिव। अरे न्यू सुणी ब्याह भी करवा गया भाई? हाँ। हो लिया? मुंह भी लटका है। अरे ना जाना फिर। थाम ए कुकर बैठे हो आड़ै इसी जगह पे, कुकर आ रहे हो माड़ा? यार बैठे थे, बतलावां थे यार। और रवि? बस ठीक है, उदास हो रहा है तू तो। ना उदास क्या था? तो खुश होना चाहिए, तू भुंडा भुंडा मुँह कर रहा, के बात? अरे बात सुन, पार्टी की बात कर ले तू। पार्टी भाई। पार्टी देवांगे यार। देवांगे? ये तो तू पढ़्या करदे उस टाइम, यही जवाब थे तेरे, देवांगे, करांगे। भाई। देणी है नहीं तन्ने पार्टी। आए गड़े नु टाल दे बात। अरे इसी की बात कोनी सुरेश। सारी बात टाल दे बात राहुल तू। कड़ै टाल दियो यार। पहला ही थारे खुआया तो करता है चीज किमे। कद खुआई रे तन्ने? स्कूल में भी नुए बहाने बनांदा भाज जांदा टेम पे तू। रवि, खा कर हराम ना करो यार। देख लिया भाई। अरे इनकी तो आदत सै यार, इन्हें तो रोज पार्टी करनी सै। बेबे तू ना बोले। देख इसका तरीका बोलण का। ये शुरू तै नू है। इसमें नू वाली के बात सै बता? ओ भाई, देखा हमारे यहाँ पार्टी लेण खातर। हाँ, तो फिर नाट्या थोड़ी ना हो यार। पार्टी दे। मतलब पार्टी का भी कोई टाइम होंदा होगा सी। कोडे में कर ले पार्टी तो, जदे अपना टाइम है। ना। एक काम कर ले फिर। हाँ। हम दे दें पार्टी, जब उसने म्हारे गेल भेज दा हो तो। किसने भेज दूं? अर किसकी बात कर रहा तू? और किसकी बात करूं था? तेरली बहू की। ओए, छोड़ इसने, मार। अरे, लुगाइयां के लपड़ निकल आते। मार इसका, मार। इतना तो हम 2000 रुपये तो ऊ खर्च कर दिया। रवि, पर तू दूर हो ले। लुगाइयां बात ही ठार दे मामे। अरे, मेरे कन करा तो। ठीक। बस रे। पड़े रहने दे, सिराने मारे सै यो। चाल आगे ना, घणी लगी सै। खून हो रहा है क्या हाथ में तेरा? बच गए मेरे साले, नहीं सिर पाड़ और उनका ठा ली थी ईंट मैंने। परली कानी हो, के सिर पाड़ेगा तू? जनानी है सुसरा। कमाल करा यार, मैं तेरी साइड लड़या और फिर भी तू मेरे ते ये क्या की साइड लड़या है तू? ओहो, छुटा दिया होगा। कह देवे, अक लुगाइयां के नहीं मारया करते। अच्छा, तू तो आदमी था, तेरे क्यों मार गए फिर? तो फिर मन्ने तो उनके मारे है। मारे सै। अरे मेरा खौफ तो मैं अकेला रे, वे तीन तीन जने। अरे तो मैं लाग तो रहा था तेरी साइड। के लाग रहा था तू? ना ही रह ना तो ठीक था, कम से कम खड़ा खड़ा देख तो ले रे। कमाल का आदमी है यार तू तो। एक आधा तो कहूंगा ना या बात, अक तीन जने थे, मैं अकेला था, वो तो रविंद्र खड़ा खड़ा देखा था, या चीज तो देंदी। भाई, मन्ने मेरा दोस्त सही सलामत चाहिए, बेशक मेरी बदनामी हो। तेरे कारण घणे और मारी उनने, बीच में पड़ा तू। तो छुटाओ नहीं तो नहीं यार, कमाल का माणस है। तू भाई, मैं नू अकेला ही ठीक था। चल डॉक्टर के चल, इसका पट्टी करा ले। तू अपना काम कर, खींच दे, अकेला चला जाऊंगा मैं। ओ भाई, पां के भी लाग रहे तेरे। कोई ना, चला जाऊंगा मैं। मतलब मेरा क्या है, मैं तो छुटाऊं तो था ही। नहीं मानता ही सियानी हो भी। नकली आदमी है राहुल, सही मारे उनने, उन्होंने पार्टी में जाऊंगा। रोटी खा लूंगी। ना रे, इबे नहीं, सर में दर्द हो रहा है। क्या हो गया? बेरा है नहीं, क्यों है, के नहीं, जमा नस सी पाटे है। दबाऊं सिर? एक काम कर, कोई गोली पड़ी हो ना, गोली दे दे। गोली सर, सर कोनी। करूँगा के, गोली लूंगा भाई, पैरां में बड़ा कोरी, सर में भी हो रही, हाथ पैर सारी दुख तो है। मैं सिर भी दबा दूंगी और पैर भी दबा दूंगी। और घणी गोली ना लिया करे, शरीर खराब हो जाएगा घणी गोली लेने तै। घणी कौन सा मैं रोज लियूं? के बेरा, थोड़ा सिर में दर्द होंदे एक गोली ले लो। ले आओ। ले आओ, बोले। बोले, आओ, बोले। के बनाया आज? आज तो आलू मटर बना रखे। आलू मटर? और चावल बना रखे? चावल भी, रोटी भी, सारी चीज बना रखी है। आपने क्या खाना वो बताओ। मैं तेरी मारी कहूँ, तू बना करना बिहार वाला खाना। अच्छा। मन्ने मतलब मैं खाऊं बिहार वाला, आप मेरे तै ज्यादा चावल खाओ। तेरे गेल सीख गया मैं भी। तो नू लगा लो, मन्ने पसंद है तो आपने भी पसंद आने लग गया। अच्छा, वा किसी का रही है राहुल की बहू? राहुल की बहू अच्छी है। काम धंधा करे है? काम धंधा करे, मैं तो नाट्या करूँ उसने, तू मत करे इबे। अपने इबे तो वाए बात है, घूमण फिरण के दिन है, इबे के काम करने के दिन उसके। इबे आदत पड़ जाए तो बढ़िया है। आप तो मन्ने किते घुमा के ना ल्याए, कम से कम वाए घूम ले किते। तै जाएगी उसके गेल? मैं क्यों जाऊंगी, दोनों घूम आऊंगी। तन्ने बेरा कोन बाबू का, घुमाया इकट्ठा है। अच्छा, बाबू तो मन्ने भी ना जाण दिया करता। अरे बाबू के जाण देगा, सच्चाई तो या है, आपके मन में ना होया करती मेरे ते ले जाण की। रोटी खा लिया? हाँ, बस मैं तो रोटियां ही खातर रह रही हूँ इस घर में। और के तू बकवास करे, 2 मिनट पैर दाबे है, शिकायत लगी करना। इस लुगाई की नींद पूरी कोनी हो, किसे टेम आ ले। के बात सै? अरे दिन में कौन सोया करे? तो के हो गया, लाग गई आँख। रात नै पाणी पै जा री थी, हैं? पाणी आली कौन सी बात है स्याणा, मन्नै थोड़ी बेरा था, मैं आ जाऊंगी, इब सोई थी। ना, तू घोड़े बेच कै सोण लाग री, घर नै काम कोनी। तन्नै इस बात का बेरा ना, तेरी औकात के है? औकात आली कौन सी बात है? अर घर नै काम है, तम दो जणी है करण आली, कर लिया था। दोपहर तो आराम। जबान ना लड़ावे। मैं तो बताऊं हूँ, जबान कड़ै लड़ा। के बताऊं तू? हाथ ठाण आली कौन सी बात है इसमें? मेरे बाप नै मेरे करम फोड़ दिए, जो तू मेरे पल्लै बांध दी। ठीक सै, तेरे कारण है ना, मन्नै गली में कोई किमे कह, कोई किमे कह। मेरे कारण गली में तमनै कोई किमे क्यों कहेगा? मैं के किमे गैर चालूं हूँ? कह ना, मेरा बाप तेरे गैल प्रथा करे रे, अर क्यूं है पार्टी मांगे रे मेरे पै? आज पहली बार तेरे कारण उननै मेरे ऊपर हाथ ठाया है। हाँ तो या बताओ ना साची बात है, मेरे पे ब्लेम क्यां तै गेरे है? रे लुगाई कै मार दी, भीत कै मार दी, बराबर है। फालतू ना बोले। इसा ए मर्द होंदा ना तो उननै बोला, उनकै मारे। तेरे बता दिया, ठीक सै बोलना। एक इस बाप नै खून पी लिया मेरा। अब बार पिट पिट कै मेरा जो तारा है। मैं तो नहीं बता दी सूं। क्या था? कैसे? के बात? आवाज आवै ना ऊंची ऊंची बाळकां के रूम में तै? आवाज तो आ, फिर वो बातचीत करते होंगे। नू बातचीत करया करै, बुलाओ नै, ऊंचे ऊंचे बोल रहे हैं। बात तो किमे और ही लागे सै। तू राहुल नै रुक्का मार। अरे राहुल! देख ले। राहुल! के रोला मचा रख्या, के बात हो रही है? ना, किमे रोला कोनी। क्या था किमे रोला कोनी? बताता क्यों ना ये? बाबू, हाथ ठाओ भी ना बात मेरे पे। बाहर किते झगड़ कै और छो मेरे तारा है, कोई मतलब है? हाँ? अरे, हाथ ठाया तन्नै बहू पे? ना बाबू। ऐसा मारूंगा कुछ नीचे, ना बाबू का बच्चा। झूठ बोलण लाग रही है यार। इसनै के मिलेगा झूठ बोल के? ये देख ले माँ, निशानी पे के ये तो, ये देख ले कटी पे के। तन्नै शर्म आ, तू के करण लाग रहा है? आज दी तेरे बाप देखा है मेरे ऊपर हाथ उठाता है, तन्नै इब्बे यो काम कर दिया। माँ, हमेशा मेरे तै इस तरह बोले, मैं झुकी गई, कोई बात नहीं, मैं कहा माणस है, माणस है, आज तो हद पार कर दी। तू के चाहवे है? के चाहवे है तू? मैं नू चाहूँ माँ, मेरा इसतै पीछा छुटवा दे बस। तो शर्म आवे, तू के कह है? हैं? पीछा छुड़वा दे। मेरे क्या तरमान लाग रही है? ठीक मारया तेरे यो। मारया तेरे यो। और किसकै मारूं, हैं? अक्षय कै मारूं? गलती तू करेगा, तेरे लागेंगे थप्पड़। तो थमनै जो इतनी बड़ी गलती कर राखी है, मेरे यो फांसी का फंदा घाल राख्या, वा गलती कोनी के? टिक जा तू। हाँ, हमनै गलती कर राखी है, औलाद ब्याह दी, गलती कर दी ना। हाँ भाई, तो बात बताने की बात थी, बोलता क्यों ना? वे थे गंदे आदमी। वे थे गंदे। कारण है ना, मेरे ऊपर हाथ ठाया नसीबर नै। मेरे कारण? नू बोले मेरे तै, अक पार्टी दे दे। मैं लमका दे दूं पार्टी, कोई बात कोनी। पाछै नू बोला, पार्टी ना दे सकता, तेरी बहू नै म्हारे धोरै भेज दे। या छोटी बात सै के? तो इसमें इसकी गलती है के? उनका मुंह पे मारा रे। तेरी संगत खराब है या, जरा तू बैठा ना, वे खराब। मेरा ब्याह ना करो ने, तो यो दिन देखणा ना पड़े रे। और बैठ ले उन धोरै, वो तो दूसरी लिया हुआ, उसकी भी कहानी है। या उठा बैठ हो सके। यो अपनी गलती ना माने, हमनै अपनी गलती माननी पड़ेगी। मन्नै कोई गलती कोनी करी माँ। हाँ, तो गलती म्हारे तै हो रही है ना, इस तै गलती हो रही है, तेरे बाप तै गलती हो रही है। मेरे बाप नै तो गलती करे राखी है। हाँ। जबान दे दी मन्नै। हम भुगतांगे इस गलती नै। मैं तन्नै इसा बणा दूंगा लाट साहब का साला, कद राजी हो रहा हो। मत माने, जाण दे, जाण दे, कोई बात कोनी, बाळक सै। बाळक ना रह रही होई, यो म्हारा बाप हो गया। हो लिया बाप। राहुल। और लाई, साढ़े खड़ी खड़ी, मर जा जाके ते। तू फेर। छूटै पीछा तेरे तै। हम मर जावां, हम मर जाके, हैं? जब तू अरे सुणो के? कोना सुणे? कोना सुणे, इन्हें लेके घेसड़ा एक दिन इन्हें लंबा कर ले, जी मान लगा वो। के लंबा कर ले बाबू, वो तेरे से भी बोल पड़ा, मन्नै के समझेगा? बेशरम हो रहा सुथरा, श्याम है बैठे नंगड़ा में, इसा आप हो गया। मन्नै तो ऐसा लगा कि मैं नशा नुशा कर रहे हो, पति पागल हो रहा है। एक बात आप देखो ना, म्हारे तै ये गलती तो नहीं होगी है, हमने इसकी पसंद नापसंद पूछी। अच्छा, ये बालका की पसंद होगी जी, उठे रिश्ते करांगे हम, हैं? फिर इब यो रोज का खाड़ा अच्छा लागे के घर में, हैं? अच्छा लागे के? दो जिंदगी खराब कर दी हमने। तो इन्हें समझा दे। हो री जिंदगी खराब है। आप के सोचो, मन्ने समझाण की कोशिश ना करी। मन्ने ब्याह होण तै पहला भी समझाया है यो, पर इसने बात करणा जरूरी ना समझा मेरे तै, पर आपने वो गलामा गला में घाल दिया। तो मन्ने गलत करया था कोई? गलत? इब और किसने कहूँ मैं? वो तो सुणता कोना, आप भी ना सुणते। गलती ते स्याणे मान जा, म्हारे ते हो रही है। जब यो नाटै था तो जरूरी था के इसका परथा करणा इस तै? तो और इसके बड़ पीपल बधेंगे के? शालू ए, ए शालू, नू बता दे, मेरी छोरी क्यां खातर मारी है तन्ने? हैं? अपनी छोरी की मेर लेण खातर आ गया है, हैं? छोरी बेच कोनी राखी, कद नू सोचता बेच राखी सै। अपनी ने ले जाओ ना। ले जाऊंगा। तैयार सूं। तैयार सै। हाँ बेटी। क्यां तै ले जा, हैं? भाज के ना बड़ री, ब्याही आ रही हूँ इस झुंड में। मैं थारे सात फेरे लेके आई हूँ। सात फेरे लेके आई है। फेर? मैं तो रखी मानता ए कोनी। खामखा क्यों राजी हो रही तू? क्यों? तेरी चालेगी, नू बता दे ना, तेरी चालेगी इस घर में। देखो जी, लिमिट में बात करो। अच्छा, तू हमने लिमिट सिखावैगा? के लिमिट उसके कोनी होती? राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, राम राम। तो के करवा रहा जी आपने? बाबू, यो खामखा दंगा लाग रहा है। तो डट जा, जुबान बंद रख। बेटा, के बात है? घर में फोन कर दिया तने? घर की बात तो बेटी घर में सुलटी जावे, तू अपने घरां क्यां ती फोन कर? ले लो मेर इसकी। मेर आली कौन सी बात होगी? माँ तो भगवान ने प्यारी होगी, इसका तो बाप ए है। और मेरा गम ना बताओ, किसका गम बताओगी, नू बता दो। चौधरी साहब, पूरे गांव में इज्जत सै म्हारी, आप रुक जाओ एक बार। एक बात बताओ ना तम, थारी मानता कोना, थारे स्यामी बोला, ऊपर तै मन्ने नू कह अपना झोला ठा ले। और के करती, मैं कहा बाबू आके समझा इसने, नू क्यूकर झोला ठा लूं, मन्ने अपना ढूंढ बसाणा नहीं है? मन्ने तो कोनी बसाणा। हम के तेरे दूर हैं बेटी, हैं? मन्ने तो कोनी थारे मुंह पे कहे, मन्ने कोना बसाणा। फिर हम रहे रे, एक बार कह दी तो हम मान गए इसकी बात, हम इसकी बात मान गए के? जब तू इन दोनों फोन करे है ना। मन्ने तो इनने की हमरा मिल रही तन्ने, ठीक सै। तू चुप रह। तो मैं टिक जाएगा के? बाबू, मैं तो ठीक है। बोलण जोगा छोड़ेगा, कोन छोड़े? एक काम करो, मेरे के एटीएम अंगूठा दे दो, ठीक सै, फिर सब तै जवाब दे दियो। चौधरी, मैं मेरी बेटी ले जाऊंगा, देख, ठीक सै, मेरी बेटी बोझ कोनी मेरे पे। एक नंबर का काम कर दोगे जी, ले जाओगे। हाँ, ठीक सै, ले जाऊंगा, करवा लियो परथाला। न्यूए पैंडा कोन छोड़ा, कदे मैं सोचता हूँ, न्यूए पैंडा छूट जाएगा तेरा। तो बार बार कहने लग रहा हूँ, यही बात, आराम से बात कर लो। इसी बात करो, घर उजाड़न की बात करना तो ये ही बहुत सै। मन्ने तम जां तै बुलाए हो, अक इन्ने समझा के जाओ, थारी शर्म तो रुक जाएंगे। मैं झोला ठा के थोड़ी जाऊंगी आड़े तै, अपना घर थोड़ी उजाड़ूंगी। हाँ बेटी, तेरे मार मार के तेरी देही लाल कर दी, तू नू कह साबण में चालूं कोन्या, तेरे फेर मारेंगे, के करेंगे आड़े रह के ना, ये चालण में फायदा है। के बात, आओ थोड़ी बहुत शर्म, हैं? इतना बजता हूँ, नाक ना कट लेता हूँ, बेइज्जती ना हो ले। इतना चैन आओ है भाई। इसकी गेल तने के के कर दिया, ये भी घर बसाण की सोच रही है। मान जा तू, हाथ पा जोड़ ले तेरे। बस सौ बात की एक बात सै, मन्ने इस लुगाई के गैल नहीं रहना। जिंदगी में आदमी एक बे बण्या करे, ठीक सै? मैं कोई गां भैंस ना हूँ, अक तू आड़े तै ठा देगा और बाबू मन्ने किते और ब्याह देगा। यो ही घर है मेरा। मन्ने तलाक चाहिए। मन्ने कोना चाहिए। चौधरी ते किसी बात करे, देख लियो। छोरा के जी में हतरे, हैं? हम चले जा किते, के गोली दे दे। चौधरी साहब, बात ना आड़े खत्म करो, हमने एक मौका और दे दे, हम अपने छोरे ते बढ़िया तरिया बात कर लेंगे, आपने फिर बता देंगे जो भी जिसा भी फैसला होगा। मेरी बेटी कह है ना, तो मैं मेरी बेटी की बात मान लूंगा। आगे तो हाथ नहीं लगाना चाहिए मेरी बेटी का, बात ठीक नहीं है। आपने इसी शिकायत का मौका हम देवां ही कोना। ठीक सै, बैठो, चाय पानी पी लो। बैठ जाओ। बैठ जाओ चौधरी। के पानी पी लियो, के कौन जी, मैं तो पाताल धरती निकल गई, छोरियां पहुंच जांदी शायद। आ गया भाई, के बताई डॉक्टर ने? के बताऊं डॉक्टर बाबू, आऊं सूं। के बताई डॉक्टर ने? तो किमे कही दी होगी? पेट में दर्द ना था उसके। तो के था? दारू पी थी उसने। दारू पी थी? हाँ, वा सेध होगी। तो यो तो कदे नशा के धोरे भी ना जाया करता। सारे नशे करे भी हो। बतावै था मेरे तै रविंद्र भी। जी, सुल्फा साल्फा, गांजा गुंजा सब मिले भी तो। अच्छा। और के? जिद्दे तो घणे रोले करे, और क्यों रोले करे सै यो? और सोचां थे, थेले ब्याह पाछे किमे टाइम साथ रहेंगे तो सुधर जाएगा, सुधर जाएगा। और बाबू, या तेरी जिद है ना जो ओड़े ब्याहवांगे, ओड़े ब्याहवांगे, उसके दिमाग में बैठ गई। तो या कोई जिद थी के? हैं? माँ बाप की इज्जत किमे भी कोनी है, और किमे बाप की भी जुबान होती होगी। जुबान तो ठीक सै, बाकी किमे फायदा तो कोनी इस बात का, और रोज घर में कलेश हो जाए है। तो ये बता, के समाधान काढूं मैं? समाधान तो यो है बाबू, वो क्या करे, सच्चाई स्वीकार करनी पड़ेगी। करवा दे इनका, देखी जाएगी फिर आगे, किते और करवा देंगे, अगले ब्याह देंगे। तेरा दिमाग खराब हो रहा है, गुड्डा गुड्डी का खेल सै के? आज ब्याह दी, तड़के छोड़ दी, तड़के दूसरी ब्याह ले आवा, छोड़ दी फिर, हैं? क्यों छोड़ां, इसकी पसंद की करावांगे यार, या ही गलती अपने पहले हो रही है, जब पहले करवा दिया तो यो दिन नहीं देखना पड़ता। ठीक है भाई, ये माँ बाप इतने मजबूर हो गए, अक उन औलाद की माननी पड़ेगी, झुकना पड़ेगा उन औलाद के आगे। बाबू, झुकण की कौन कह है? झुकना है, और के है यो? वो तेरे आली बात सै, राड़ तै बाड़ भली। हाँ। या तो कहूँ था मैं तो, मैं भी रोज देखूं, बता, हंसता खेलता छोरा था यो। किसे टाइम देखा था, पूरा परिवार ने नाक में डंडा रखा करता। अर इब लिकड़ा है, फिर दिखा ना कड़ै गया कड़ै नहीं, भीतर आ जाएगा, नू बेरा पाटण भीतर पड़्या है। हाँ तो ठीक सै भाई, पूछ लिए उसका मन में के सै। इतना मैं जीऊँ सूं, इतना तो मेरी ए चालेगी इस घर में। और जब ना चालण दो सो, तो भाई तेरी माँ ने लेके किते वृद्धाश्रम टोह ल्यूं, रह लेंगे उठै, पड़े रहवांगे। जो औलाद ने माँ बाप की जरूरत ए कोनी, तो हम फिर उरे रह के करां भी के गे? जिस घर में बालकां, घर में माँ बाप की खरामाटी होंदी है ना, उसकी इज्जत जांदी हो, लोगां के पायां कान्या लखांदा हो, उस आदमी का जीना भी किमे कोनी रहे, समझे? उन्ने के तो मर जाना चाहिए और के ढूंढ छोड़ के चला जाना चाहिए। बाबू, किसी बात करे है तू? आज तक कोई तेरी बात टाली है और ना कदे टालां। कोई बात कोनी, मैं उसने समझाऊंगा, उससे तो बात करूंगा। हाँ ठीक सै भाई, देख लिए के करना है थमने। ठीक कहूँ हूँ मैं, हम ही बस चले जावां तो ठीक सै, ना लखण दिखण लाग गए, तड़के धक्के ही मार के काढोगे। और कम से कम कोई अपना मर्जी चले जावां, थारे तै नू तो ना कहेगा अक औलाद ने धक्के मार के काढे। ठीक सै बाबू, मैं उससे बात करूँ, दिमाग बना ली इस बात ने। देख किसा टाइम आ रहा, या औलाद सै आज माँ बाप के घुटने टिकवा दे। राहुल, सै किमे आराम पेट में? आराम? भाई, आराम तो मरे पाछै होगा। ये बावली बात ना करया कर, ठीक सै? अरे, कद तै सीख गए दारू दूरू पीनी? बता दी डॉक्टर ने, बूझ्या मैं उसतै, खत्म हो जाएगा ना तो। खत्म तो हो ही रहा भाई। के दुख पड़ रहा भाई तेरे पै इसा? हमने के बेरा कोनी। अरे तू नू बता दे, गलती के कर ली? एक आधी उसकी गलती बता दे। गलती उसकी कोनी। गलती अपने घर क्यां की है। अरे जो हो गया वो तो हो ही गया, बात की बूझूं, भूंडी सै। भाई, सीधी सी साफ बात या है, बस मेरा मन ना मिलता है उसके गेली, ठीक है। मन तो जब मिले ना, जब मेरी राजी खुशी तै ब्याह हो रे, मेरे खिलाफ जाकर ने ब्याह करया बाबू ने। तेरे एक बात याद है, एक बार कोई किस्सा था, याद हो इतना ना, स्कूल में लड़ाई माच गई थी। फिर मैं के बोल्या, मैं इसका मार देंगे, कोई दिक्कत कोनी। तेरा जवाब क्या था? ना भाई, घर ना बात जागी, बाबू ने बेरा पाटेगा, बाबू की इज्जत जागी, बाबू ने लोग के कहेंगे। आज या बात समझ में ना आंदी तेरे, हैं? जो माँ बाप के बारे में इतना सोचणिया छोरा, आज कति साफ नाटै है। अरे तो उनका सहमी हो जाए है। भाई, सहमी होके मैं भी राजी कोनी, पर हालात के के करवा दिया करे। भाई, जबरदस्ती दिमाग में जो बात ने बिठा रहा, उसने काढने की कोशिश करे। मैं जबरदस्ती बिठा रहा हूँ भाई? जबरदस्ती तो बाबू ने करी है। चल कोई बात कोनी, तो उसमें कमी बता, भी या करे, ले मैं ही बाबू तै बात करूंगा। भाई, बस मैंने बता दी, मन्ने उसतै अलग होना है। मेरे दिमाग में सिर्फ या ही बात सै, इस तै आगे मैं किमे सोचता ही कोनी। अरे अपने कानी देख ले माँ, कम से कम यार नू तो देख तने के कर लिया वहाँ। ना किते बाहर जांदा, बाहर जा तो लड़के आ जा उनके गेले। का नौकरी धंधा को मतलब ही कोनी, ना खाण का बेरा, नहाण का बेरा, किमे नहीं बेरा। ठीक सै भाई। ठीक सै भाई। उरे नू आया था, अकेला बैठूंगा, थोड़ा मन लाग जाएगा। चल, मैं भी तेरे ते एक बात बताऊं। माँ बाप है ना, हमने बड़ा नुए करे है कि हम इसका ये फैसला ले लिया और ये चुपचाप मान ले, उनकी इच्छा हो या। और जब उनकी इच्छा मरती दिखे ना, वो भीतर तै खत्म हो जाए। भाई। और वो एक काम माँ बाप गेल हो रहे हैं। इब तेरी मर्जी है, तने के सही लागे और के नहीं लागे, वो तू देख ले। भाई। बतेरा समझदार है। मेरी बात सुन एक आखिरी। बोल। आपां छोटे छोटे थे, माँ बाबू तो आपां जो किमे कहा करते, अपना कहने ते पहला समझ जाया करते, और वो काम करया भी करते। तो फिर ये क्यूकर नाट गया बाबू? क्योंकि इज्जत की बात आ रही है। बाहर जाके पंचायत में एक बात बोल दे ना भाई, गरीब आदमी ने इंसाफ दो। जो अपना में चाल रही है ना आजकल, या एक घटना किते और चाल रही थी। बाबू का जवाब यो था, ना भाई, बहू घर नहीं रहेगी, क्यों तलाक दुआओ? इब घर की बात आ रही है, तो के फैसला दे रहे हो? भाई, मेरी बात इस घर में कोई कोनी समझे, मन्ने अकेला छोड़ दो, थारे आगे हाथ जोड़ूं बस। भाई, कोन्या समझाओ तेरा, वक्त जाएगा, उसके बाद में समझेगा। आ जा। जीजी, के करण लाग रही है? उरे बैठ तू। कड़े बैठण का टेम है, मन्ने काम करण दे। इब रोटी भी ना बणी है। अरे बाण आला, तन्ने जाणा तो उसने फिर कलह करेगा। सारा दिन काम ही करती रहे है। मेरी बात सुन, काम तो सारी उम्र करना हुआ है, थोड़ी बहुत देर बतला भी लिया करे। जीजी, बात तो तेरी ठीक है, पर जब टेम पे टूक ना मिले ने, कलेश ही घणा है, कलेश कर देगा आते ही। किमे कलेश कोनी करे, और तू घणी टेंशन ना लिया कर। और अगर वो छो में आवे भी ने, तो तू प्यार तै बोल्या कर, वो तन्ने किमे कहे जा, तू प्यार तै ही जवाब दिया कर। थमने के लागे जीजी, मन्ने या चीज करके ना देखी होगी। मैं तो कदे उसने छो में बोल्या ही ना करती, हमेशा छो करे ने, तो भी प्यार ते इज्जत ते जवाब देऊं, फिर भी मन पे ना उतर रही। कोई बात कोनी, तन्ने बेरा है, तेरे भाई साहब है ना, शुरू शुरू में मैं आई, जब हर बात पे गुस्सा करया करते, पर धीरे धीरे है ना, बस मैं उन्हें समझण लागी कि भाई, इन्हें या चीज बुरी लागे है, या चीज अच्छी लागे है। जीजी, छो में बात करना एक अलग बात है, और हर बार मुंह पे या बात कहना, मैं तो तेरे गेल ब्याह करना ही ना चाहूँ था, मैं तो धक्के ते गेल लाग रही हूँ, तू जांदी क्यों नहीं? ये जवाब मिले ना, उड़ै मन टूटे। इसा कुछ ना है शालू, वो वैसे ही बोल दे है यार दोस्तां की सिखाई में, और के तेरे तै प्यार ना करता होगा। थम प्यार की कहो, वो तो इज्जत भी ना करता मेरी। प्यार तो बहुत पाछे होना है, पहले तो एक रिश्ता में भरोसा, दोस्ती, इज्जत होया करे, म्हारे में तो वे ही कोनी। पहले तो ना था राहुल इसा, अरे बेरा है, संगत इसी पकड़ राखी उसने, नहीं तो हमने तो लागता कोनी कि म्हारा राहुल इसा है। मैं इतनी प्यार ते बोलूं, इतनी रिस्पेक्ट दूं, फिर क्यों ना छोड़ता उस संगत ने, क्यों ना अपनाता मन्ने? बाबू भी तो कहण लाग रहा है, धीरे धीरे सी छोड़ेगा, ये भी इतना बड़ा हो गया, मार भी ना सकते उसके। ना जीजी, मारे के कोई कहना मान्या करे, हर काम करवा सकां हां पीट के, रिश्ते ना अपनवा सकते। मैं वाई तो कहूँ शालू, थोड़ा सा सब्र कर, थोड़ा सा मन्ने भी करा था, इब तू भी ध्यान दे। जीजी, मैं तो सब्र का घूंट भरे रही हूँ, और कोई चारा भी तो ना मेरे तो। कोई ना, तू घणी टेंशन ना लिया कर, और घणा काम का भी जोर ना गेरा कर, मैं अपना आप कर लूंगी। ठीक सै? चल, मैं चाय बना लूं बढ़िया सी, तू बैठ उरे। देखे ना, सारा परिवार कितना अच्छा है, कितनी अच्छी ढाल रखा है मन्ने। ये कुण के के हो है? वे क्यों ना बोल सकते मन्ने प्यार ते, क्यों ना अपना सकते? आखिर इसा के करूं मैं? भाई राहुल, देख यार, तू मान चाहे ना मान, देख, मैं दिल तै है ना तेरे गेल ही था उस दिन, जिस दिन रोला होया, लेकिन तन्ने बेरा है ना यार, मेरा कालजा कमजोर सै, मेरे पै किसे गेल रोला कोनी करे जावै यार। ठीक सै भाई, कोई बात कोनी। तो भाई, तू भी 24 घंटे न्यू क्यों दिमाग में बसड़ राखी रखे है, न्यू बता दे। इस फोन ने छोड़ पहले तो। हैं? भाई, एक काम कर, न्यू रोए तो कोई फायदा ना है। तू है ना, तेरे बाप तै तेरे भीतरली बात, जो तेरी आत्मा की बात है, वो साफ साफ बता दे ना। रविंद्र, मैं मेरे बाबू ने के बता दूं? कोनी माना वो। तो यार, जिस टाइम तेरा बाप गुस्सा हो है, उस टाइम तू उसके स्यामी जाके दुगना गुस्सा हो है। तो और मैं क्या करूँ? तो भाई, प्यार तै समझा बैठ के कि मेरी पार इस गेली कोनी पड़नी। देख, तेरी बीमारी का कारण भी तेरा बाप सै और उसका समाधान भी तेरा बाप सै। या बात तो मानना है। अरे, इसा कुण माँ बाप होगा जो आपके औलाद का आंख्यां में आंसू देख लेगा? ये जो आंसू तू बहाण लाग रहा है ना, तेरे बाप के सामने बहा। कोई फायदा कोनी रविंद्र। ला भाई। ठीक है, मन्ने तो इसे मारे बुलाया था। देख। तू ए थोड़ा बहुत मन्ने समझ सके है। यार देख, मैं तन्ने समझ सकूं, जिद्दे ते समझाण लाग रहा हूँ। कह तो देख, तू मेरे ते बुलाना नहीं था, अरे बुला लिया ना, तो जो मैं राह दिखाण लाग रहा हूँ ना, उसमें चाल के तो देख। जो तू रास्ता दिखाण लाग रहा है ना, उस पर कोई फायदा कोनी। मैंने सारे बाजे बजा लिए, पर मेरे घर के कुछ समझ में कोनी आंदा। अरे तो कौन सा बाजा बजा लिया तन्ने? रोला वाला बाजा बजाया है। प्यार तै कदे समझाया तेरे बाप तै? कोनी करया जिक्र तन्ने प्यार तै? सारी ढाल समझा ली रविंद्र, तू समझता क्यां तै कोनी मेरे भाई। भाई, चल, मैं छेती चलूंगा तेरे, और मेरे स्यामी करिए तू बात, देखे मानेगा कोनी मानेगा। कोई दिक्कत कोनी। देख, न्यू कहा करें, औलाद हो जा कुपात्र, माँ बाप कदे कोनी हो जावे। और किसा कौन सा माँ बाप सै जो आपकी औलाद ने रोंदा देख लेगा, दुखी देख लेगा? सै कोई सा? तू खारा ना लगदा तेरे बाप ने, बस एक जिद्दी आली बात हो रही है। भई तेरे बाप की जिद थी यार, और कुछ तो कोनी। यही बात सै सारी, तू बात करके देख एक बार। हे भगवान, क्यूकर के करूँ तेरा? बस एकांत में बैठ जा है कि और रोण लाग जाओ है। चल रविंद्र। चल, मैं चलूंगा तेरे गेल, आजा। ठीक सै। बुला ले भाई, के कहा था वो? बुला। कर लूंगा बात। राहुल, आजा इधर। अरे के बात, क्यों रो है? हैं? ए बावला, खड़े ऊपर बैठ पहले। ऊपर बैठ जा। हाँ, के बात कहना चाहो है? हैं? और क्यों रोण लाग रहा? बाबू, मन्ने थाम एक बात बताओ, मेरे फूफा गेली थारी कोनी बणे थी ना? हाँ। और जिस गाड़ी में मेरा फूफा बैठा था, तम साफ नाटगे थे अक मैं इस गाड़ी में जाऊँ ए कोनी। मेरा तो पूरा जीवन पड़ा है। तम ए बताओ, उसके गैली क्यूकर रह लूंगा मैं? क्यों भाई, के हो रहा रहण में? के कमी है बहू में? हैं? काम कोन्या करती, कह्या कोन्या मानती? बाबू, सब किमे करे वा, पर वो क्या करे ना, मेरा तो दिल कोनी मिल रहा उसते। अगर जो थम न्यूए राजी हो अक मैं एक उसके गैली जिंदा लाश बन कर रहूं, तो कोई दिक्कत कोनी बाबू, मैं रह लूंगा। मैं किमे कोनी कहूं थारे ते। फिर क्यों डोंडरे दिखा रहा सै तू? अपना हंसी खुशी रह। तो डोंडरे कोनी दिखा रहा? गेर के चार आंसू, और यो न्यू सोचा है बाप पिघल जाएगा। तो समझा कर। के समझूं? यो सुसाइड कर जाएगा। मर जाओ सुसरी सी औलाद। ताऊ, ये बात कहनी आसान है, जे या बात सपना भी सच होगी ना, फिर देखियो क्या हाल होगा थारा। देख ताऊ, मेरे माँ बाप कोनी, मैं अनाथ सूं, तो मैं भी न्यू चाहूँ हूँ कि काश मेरे माँ बाप होंदे, मन्ने समझांदे। और देख, उसके पास सब कुछ है, फिर भी तो हम नहीं समझ रहे उसने। और यह बात मैं तेरे तै पूछूं, हैं? तेरे माँ बाप हुआ, आज तू माँ बाप खातर तरसे है ना? तेरे माँ बाप हुआ, तू उनके कहे तै बाहर जावा, तू तेरी मर्जी चलावा? मर्जी तो माँ बाप की चाल लिया करे, फिर औलाद का भी देखना चाहिए, वो किस चीज में राजी हैं। तो फिर न्यू कह दो ना, अक माँ बाप की जरूरत ही कोनी है, माँ बाप की जरूरत इतना है, बस उसने बस बालक ने पैदा कर दो, उसने कमाण जोगा कर दो, पढ़ा दो, लिखा दो। जिस टाइम माँ बाप ने अपनी सेवा करवाण का टाइम आओ है ना, जिस औलाद न्यू कह दे ना, हमने तो म्हारा सुख चाहिए बस, है? इसे चीज खातर माँ बाप चाहिए के? तो वो थारी सेवा करेगा, लेकिन आप भी तो उसने समझो किमे। हाँ, हाँ, ठीक है बेटा, सेवा करेंगे। लखण दिखण लाग रहे हैं, जिसी सेवा होगी म्हारी। वो रोज है ना घुट घुट के मरण लाग रहा है, तम ना मानते इस बात ने। ठीक है। वो नत्थू का देख ले, एक टिंगर था, फांसी खा गया ना, पागल होके मरया है। ना मानची मेरी बात। किते मैं गलती तो नहीं करण लाग रहा? कदे अपनी जिद की मारी सच्चे में छोरे की जिंदगी खराब करता हूँ। पर ठीक है, जिस आदमी ने जिंदगी बितानी है जिसके साथ, उसके साथ मन ए नहीं मिलता, तो कत्ता आदमी समझौता करेगा। चौधरी साहब, अचानक फोन आया है आपका, फेर लड़ाई माच गई के? ना चौधरी साहब, ना तो लड़ाई माची है अर ना और किमे। इब तक आपकी छोरी बुलाया करती आपने, आज मन्ने बुला लिया आप। इसी के बात होगी? बात वो कह्या करे ना, जिंदगी इंसान की बहुत लंबी हो और उसने चलाण खातर जीवन साथी का सब तै बड़ा सहयोग हो। जो जीवन साथी के सहयोग बिना अगर जिंदगी चाले है ना, तो वा कोई पार कोन्या होंदी। अर वा ही मेरे साथ बण री। मन्ने अपनी जिद की मारी इन बालकां की जिंदगी खराब कर दी। ना है तो मेरा छोरा खुश इस शादी तै, आपकी छोरी खुश है। एक हाथ तै चौधरी साहब कदे ताली नहीं बाज्या करे। अर एकला आदमी कत्ता ए कोशिश करेगा, घर बस जा, घर बस जा। इतने जीवन साथी बराबर साथ नहीं दे ना, इतने घर नहीं बस्या करता। इस मारी चौधरी साहब, मैं जो कहना चाहूँ हूँ ना, उस बात ने मेरी प्रार्थना मान लियो अर चाहे मेरी माफी मांग लियो। आप ले जाना चाहो थे इन छोरी ने, आज मैं खुद कहूँ, मैं हार गया मेरी जिद का आगे। चौधरी साहब, एक दिन मैं भी आया था, छो में बोलूँ था, फिर इसी थोड़ी जिद्दी करया करे। जो राजी नहीं था, उस टाइम पे भी घणा टाइम था मेरे धोरे, मैं मेरी बेटी के पीले हाथ और किते कर दूं रे? आपकी जिद्दी में मेरी बेटी तो उस पर कुआ होगी। हाँ चौधरी साहब, ये इतना टाइम लिकड़या है नहीं हो, यो नुए उधड़ बुन में रह गया। अक दिखा ले बसे जा, बसे जा। आज जो मैं फैसला करण लाग रहा, यो मेरी छाती पर भाटा टेक के फैसला करण लाग रहा। कोई बाप होगा इसा जो यो फैसला सुना देगा? मैं तेरे सुसरे की तो सुन ली, ये तू तेरी और बता दे। उस दिन आया था जी तो तू नाट गी थी, बाबू मैं कोन जाऊं तेरे गेली, घर बसाऊंगी। बाबू, मैंने बतेरी कोशिश कर ली, पर एक बात बताऊं, किसे भी रिश्ते में धक्का कद तक चाल सके है? गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है। जब अगला लिबड़ना ही ना चाहता, फिर और रहा भी के? ठीक है चौधरी साहब, हो सके तो मन्ने माफ कर दियो। चौधरी मेरा साहब। हाथ जोड़या तो इसकी जिंदगी तो कोनी संवरे। चौधरी साहब, आपने तो हाथ जोड़ लिए, आपने तो कह दी बेटी ने ले जाओ, मैं कड़े बड़ूं, न्यू बता दो, मैं भी हाथ जोड़ लूंगा, इस बटेऊ के पां पकड़ लूंगा। मेरी बेटी की तो जिंदगी खराब हो सै। चौधरी साहब, तेरा हाथ जोड़न की जरूरत कोनी, हाथ तो मैं जोड़ जो। क्यों आज मैं मेरी औलाद का आगे टूट गया। चौधरी साहब, हम हाथ जोड़ां, अर इतना और एक चीज कर सकां हम, बहू ना मान के इसने बेटी मान लांगे, इसका कन्यादान हम कर देंगे। क्यों जी? कन्यादान का तेरा बाप जीवै सै इसका। मेरे गेल इसा करया ना, भगवान की क्षमा ना करे। चल बेटी, आड़े कोई कोन तेरा। चल लाडो। खुश रह बेटा, तू, तेरी जिंदगी में जो तेरे सपने हैं, जी अपनी जिंदगी। देख लिया भागवान। देख लिया। इस दिन, देखण तै पहले मर क्यों ना गए? इस दिन खातर ये औलाद पैदा करी थी। अक एक दिन इसा आवेगा जो माँ बाप अपनी औलाद की जिद के आगे झुक जाएंगे। अर ये उन चीजां ने भूल जा जो माँ 9 महीने पेट में राखै, बाप उसने आंगली पकड़ के चालना सिखावे, कंधे पर बैठा के अपने सिर तै ऊंचा करे, अक उसने मेरे तै ऊंचा समाज का ज्ञान हो जाए। वो सब कहन भूल के अर अपनी जिंदगी जीण खातर या चीज भी भूल जाए अक माँ बाप की इज्जत के हो। अर जो माँ बाप उसते सारी जिंदगी सारी ढाल का सुख दे, जो शेर की ढाल छाती चौड़ी करके समाज में चाले, अक थारे एक फैसले ते वो आदमी किसे की जूतियां काना लखांदा होगा। मैं समझूं आप कितने टूट गए, आप अपना वचन हार गए। मैं सारी चीज समझूं, पर म्हारे के ना म्हारी औलाद ने तो ना देख्या। हाँ स्याणी, ठीक है तू। हाँ, यो आदमी वचनहारी हो गया। हाँ, मेरी सुन, मेरी या बैठक रोटी टुक्का किमे पहुंचाना हो तो इसमें पहुंचा दिए। आज के बाद यो नरसिंह कदे समाज का आगे नहीं आवेगा। के बात कहो आप? मैं कड़ै जाऊंगी? जिस तरह आप रहोगे ना, मैं भी उस तरह ही रहूंगी।